मो पंहिंजे इज़तदार पीउ जो पटको लताड़े पंहिंजे गैरतमंद भाइरनि जो कद झुकाए पंहिंजी माउ जी मोहब्बत खे लताड़े पंहिंजे सोटनि मासातनि फुफाटनि जी गैरत खे लताड़े पंहिंजे चाचनि मामनि जा कंध झुकाए तो जड़े बेगैरत इंसान ते भरोसो करे हिते हली आयसि। हुस्न जी देवी, हुस्न जी मलका, कयो नीलाम इन जे सूअ खे, कयो ख़रीद इन जी जबन जवानी। यवा छा बकवास करे रहा आयो? मां कंहिंजो प्यार आया, कंहिंजी इज्जत आया। मोहब्बत, इज्जत, तो जंहिंजी इज्जत हुई ना उन्हनि जी इज्जत पंहिंजे पेरनि सां पाण लताड़े हित पाती आई। जंहिंजी मोहब्बत आई न ओ तुंहिंजो आशिक दीवानो मजनू हिन तुंहिंजी नीलामीअ में तोसां गॾु बीठो आहे। हिन तुंहिंजे आशिक तोखे हिते विकिरो कयो आहे ऐं सभु तुंहिंजा ख़रीदार आहिनि। तुंहिंजे हुस्न तुंहिंजी जबन जवानीअ जा ख़रीदार आहिनि। हर्षद, ही तुंहिंजो बदअख़लाक़ दोस्त छा चई रहियो आहे? हिनखे ॿुधाए त मां तुंहिंजी मोहब्बत आहियां, तुंहिंजो पहिरियों ऐं आख़िरी प्यार आहियां मां। कायनात, कायनात, पहिरियों ऐं आख़िरी प्यार। मां तो जड़नि छोकिरनि खे पंहिंजे प्यार जे जार में फासाए हिते अची नीलाम कंदो आहियां। इहो ई मुंहिंजो पेशो आहे, इहो ई मुंहिंजो कारोबार आहे ऐं इहो ई मुंहिंजो धंधो आहे। ऐं हा, मां पंहिंजो धंधो ॾाढी ईमानदारी सां कंदो आहियां। उहे वाइदा, उहे वचन, उहे कौल करार, तो त कलमा पढ़ी चयो हो, कुरान मथे ते रखी कसम खयो हो त मां तुंहिंजी पहिरीं ऐं आख़िरी मोहब्बत आहियां। कायनात, कलमा पढ़ण, कसम खण, इहो हर कारोबार ऐं धंधे वारे जो असूल आहे। तो मुंहिंजे कूड़नि कसमनि, कूड़नि वाइदनि ते एतबार कयो। इहा ई त तुंहिंजी ग़लती हुई न चरी। वाकई मां चरी हुयसि जो तोसां मोहब्बत कयमि, चरी हुयमि जो तो ते एतबार कयमि, तोसां गॾु जीअण मरण जा ख्वाब ॾिठमि। चरी हुयसि मां, तो मूंखे पंहिंजी मोहब्बत जो एतिरो त यकीन ॾियारे चुको हुयो जो मां पंहिंजे सिर तां सांघो लाहे बिना के अंजाम जी परवाह करण जे तोसां गॾु पंहिंजे घरां निकिरी आयसि। पर मूंखे कहिड़ी ख़बर हुई त मुंहिंजी पोतीअ जे पलउ में कारियर नाग ॿधल आहे। हाणे त तोखे ख़बर पई न त मां तुंहिंजो आशिक प्रेमी या दीवानो न आहियां। मां उहो कारियर नाग आहे जंहिंसां बि मोहब्बत कंदो आहियां, उनखे ई ॾंगींदो आहियां। ऐं जेसीं ताईं तो जहिड़ियूं बेवकूफ़ छोकिरियूं हूंदियूं तेसीं ताईं असां जहिड़ा आशिक उन्हनि खे ॾंगींदा रहंदा। तू मुझे जज्बात, मुझे एहसासात, मुझे मोहब्बत जो कातिल आई। तू आशिक जे नाव ते बदनुमा दाग आई दाग। तू मोहब्बत जे नाव खे लजायो आहे। तू नहीं के तलाश। इसका बेगैरत इंसान आई तू। चंद टका ने बस मुखे ते विक्रो करे चलियो।
जे तो ते अरशद है मुझे मुझा सपना विखेरे चरिया मुझे चाह तुझे फाटे चरियो मुझा मुझा मुझे उम्मीद जो माल ड्राई चरियो तो ड्राई चरिया है मुझे है नहीं मुझे सुख निवारी सदा वो हो मता का मोसी करे अंदर जिनी अधर हो डूंगर से डोरी दियो कर नीला मुखे कर विक्रम जो वार वार नीलाम करे चल मुझी बूटी बूटी खपाए चल टुके टुके मुखे नीलाम करे चल मुझे हर शाम हर रात विक्रम करे चल मुझे पोती मुझे असमत मुझे जवानी है मुझे जबन के वाक मुझे जिंदगी जे हर लम्हे जो नाम करे चढ़ मुके मो बजे इज्जतदार पी जो पटको लताड़े बजे गैरतमंद भाईरन जो कंध झुकाए अजी माओ जी मोहब्बत के लताड़े बजे सोटन माँ सातन पोपाटन जीव गैरत के लताड़े बजे चाचन मामन जात कंध झुकाए तो जड़े बेगैरत इंसान ते भरोसा करे इतने हली आया था जड़ी छोकरी साला यही घर खुर्चे छिकी प्यार जे परणे खातर तो जड़न ते भरोसा करे पंजे घरा निकरी थी वचन पंजा बेड़ा विरान करे थी वचन नीलाम कर मुके तजिए वरी कड़े भी का भी छोकरी तो जड़े घटिया इंसान ते एतबार न करे कपाए चढ़ मुके खामोश बिठायो हाँ लगाए नीलामी दावा कबूचो लगाया नीलामी कर नीलाम मुके शुरू में जेका भी मच्छी जार में फासंदी आ न तो आ फड़फड़ाईंदी जरूर है कयो नीलामी जी शुरुआत कयो खरीद न सूअ जी मलका के